श्री कमलापतष्टकम भुजगतल्पगतं घनसुन्दरं गरुडवाहनमम्बुजलोचनं नलिनचक्रगदाकरमव्ययं भजतरे मनुजा कमलापतिं अलिकुलासितकोमलकुन्तलं विमलपीतदुकूलमनोहरं जलधिजाङ्कितवामकलेवरं भजतरे मनुजा कमलापतिं किमु जपैश्चतपोभिरुताध्वरैरपिकुमुतमतीर्थनिषेवणैः किमुत शास्तकदम्बविलोकनैर्भजतरे मनुजा कमलापतिं मनुजदेहमिमं भुवि दुर्लभं समधिगम्य सुरैरपि वाञ्छितं विशैलं पटतामपहाय वै भजतरे मनुजा कमलापतिं न वनिता न सुतो न सहोदरो न हि पिता जननी न च बान्धवः वरति साकमनेन जनेन वै भजतरे मनुजा कमलापतिं सकलमेव चलं सचराचरं जगदिदं सुतरां धनयौवनं समवलोक्य विवेकदृशा द्रुतं भजतरे मनुजा कमलापतिं विविधरोगयुतं क्षणभङ्गुरं परवशं नवमार्गमलाकुलं परिनिरीक्ष्य शरीरमिदं स्वकं भजतरे मनुजा कमलापतिं मुनिवरैरनिशं हृदि भावितं शिवविरञ्चि महेन्द्रनुतं सदा मरण जन्म जरा भय मोचनं भजतरे मनुजा कमलापतिं हरिपदाष्टकमेतदनुत्तमं परमहंसजनेन समीरितं पठति यस्तु समाहितचेतसा भजति विष्णुपदं स नरो ध्रुवम् इति श्रीमत्परमहंस स्वामी ब्रह्मानंद विरचितं श्री कमलापतष्टकं संपूर्णम्।